तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। अउ मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के स्वागत हे भाई, स्वागत हे, गाड़ा गाड़ा स्वागत हे। तो चलो संगवारी हो, आज का ब्लॉग स्टार्ट करथन भाई। काबर कि आज मैं घर में हों भाई, आज कोनो नहीं जात हों, काबर 2 दिन ला मैं गे रहे हों वीडियो बनाए बर जलपुर अउ केदवा साइड वंग गे रहे हों, तो बीजेती पाली के भी गांव के बनाए रहे हों भाई मैं ब्लॉगिंग। तो करे रहे हों, बना दे हों, आप मन ला दे दे हों, आप मन देखे हो, बने तो लागिस होही, लागिस होही तो कमेंट शेयर करहू। संगवारी हो, मैं अउ कोनो नहीं जाऊँ भाई, ए दारी वीडियो बनाए बर, ए दारी मैं सराईपाली साइड अंग जाहूँ। अब ठाने हों, काबर दुरिया दुरिया हो जात हे, अब एती गाँव मन के वीडियो जाहूँ तिहा। तो अभी फिलहाल मैं जाहूँ, कल परसों ला स्टार्ट करहूँ, आज तो नहीं जात हों, आज ना घर में ही रहूँ, अउ कल परसों ला मैं स्टार्ट करहूँ बालसी, बगईजोर, सराईपाली के पूरा टूर करहूँ, सराईपाली के चाटी चिरकुन के जात ला अपना मतलब वीडियो बताहूँ, वो अंग के वीडियो बताहूँ भाई, अब एती के नहीं बताहूँ। तो अभी रोशनी ये दे खाना पीना पका दिसे, ये दे खाना ला पका दे भाई, अउ सब्जी तो ही पकाए नहीं हे, तक पकाही। ते दे, पानी तो लान के सकिस। अभी खाना पीना का का पकाए जी? भात तो चुर गए जी, अउ साग कैसे नहीं पकात हस? का बा? रात के बचे। रात के सब्जी बचे। देखो दोस्तों, रात के सब्जी को मेरे को खिलाएगी ये। अब मेरे लिए अभी सब्जी नहीं पका रही है, बस रात्रि की सब्जी को मैं खाऊंगा, है ना? हाँ। अब हाँ भी बोल रही है, हम हैं? सुबह खाएंगे। हाँ। तो संगवारी हो, मैं ब्रश वा घिस डारे हों जी, अउ रोशनी भी घिस डारिस हे, अउ अभी मैं खाना खाए बैठ गए हों, तो दे रोशनी लानत हे मोर बर खाना, ओही दे, तो खाथन अभी हमन खाना। तो संगवारी हो, खाना पीना तो मोर हो गया, थोकन आराम करत रहे हों जी, अउ अभी बैठे हों ए जगह आंगन में, अउ रोशनी हमर दे काय करत हे, देखो तो राफा ला पकड़ ले हे, बूता करे भिड़ गए भाई, अउ कुछु न कुछु करतेच रथे भाई, जगह जगह ला देख ना, थोकन ओ जगह छू देथे, थोकन ओ जगह छू देथे, बस वो दे फेर भाग गए, देखत हे, देखत हे कहाँ चल दिस तेला, वो कछु न कछु ला करतेच रथे बूता काम, वो दे। तो संगवारी हो, अतका टाइम ला रोशनी बूता करत रहिस हे, देखे हा, ये दे अभी ना कलेरा टोरे बर आगे हे, देखो भीतरी भीतरी में खुसर जात जी, ये दे भीतरी में हे का रे? ये देखो भीतरी भीतरी में खुसर जात हे, टोरत हे भाई, कहाँ कहाँ ढूंढ डारत कलेरा, देखो तो, ओ देखो भाई कैसे टोरत हे भीतरी अंग ला। अरे के ठा पाए, ओ हे टोरत हे, देख देख गिर जाबे, गिर जाबे। दादा, भीतरी भीतरी टोर देथे जी। अउ फरे? हाँ। कहाँ रे? ये देख फरे हे जी, ये देखो जी कैसे टोरही तेला, कुड़ुक ले टोर देथे जी। एक ठन नान बूटी पेड़ एकर पावर देखो जी, मस्त खाए बर दे देथे कलेरा हमन ला। ए दादा, देवा, देवा, देवा। देखो तो अतके कन कलेरा पा गेन हमन अभी। आई देव खोद, देखो तो कैसे खुसर खुसर के आँखी ल टोंग टोंग के निहार निहार के खोद देथे। सातिर आँखी, सातिर। अब कैसे देखो आँखी ल कैसे निटोर देथे बघवा कस। ओहो, भई गे जी, कतका कन हे जी हमर कलेरा, आहू त कलेरा खवाबो हमर घर। भाजी ले जाहू जी टोर के आहू त। संगवारी हो कोई अगर हमर घर आहू त। कैसे जी? ए, हाथ ह मोर धरे नी, भर गे हाथ ह, देखत होए, ए दे। त संगवारी हो, ए दे बरफ वाला भाई, त अभी बरफ लुहूँ कहत हों, त एक ठो 10 वाला दे, अउ एक ठो 5 वाला दे मोर बर। दू ठो लेत हों भाई, हमन खाबो अभी। कैसे 10 वाला हे त? ई 10 वाला हे? अउ एक फ्लेवर में। कौन कथी में? दे दे त। अउ एक ठो गोल वाला नहीं, एक ठो गोल वाला रथे जो डब्बा, कटोरी वाला गोल। 5। हाँ, एक ठो मोर 5 वाला दे, दही वाला बढ़िया लागथे। अइसने नहीं, डांडी वाला। डांडी वाला। कटोरी में 10 नहीं, कटोरी में इसने। हाँ, कटोरी में कहत रहिस हे। 5। 15। 15। और 10 रुपये। ए रोशनी, कटोरी वाला 10 नहीं हे, इसने लंबा वाला 10 हे। 5 वाला हे का? ले रहन दे त। 5 वाला। ओ मन नहीं करत हे। 5 वाला। तो संगवारी हो, वापस कर देहेन जी, एक ठा ले दे, ई ले ले हो 5 रुपये के। पांजा लोकरे लानत रहे, तो 50 ला लाने, 5 रुपये के ही से। एक ठा दे दे तो मोला, दे दे, बनही दे, खाही हो कसनो का, की वाला दे, वाला बस, कैसे नहीं खाही देखा था। साले सियानी का दे। त, ए दे भाई, दू ठा ले हने दे, अब पैसा देथे वो दे, तहन जाबो। ए ले भाई। ए दे, कतक देस भाई, 40 रुपया ना? हाँ। ते दे भाई, 40 रुपया दिस हे गा। अब घर में जात हन, खाबो, अभी धरत तो नहीं बनत हे, देखा तो कैसे धरे हो तेला। संगवारी हो, ये देखा तो 5 रुपये के लान दे हो भाई, पसंद नहीं आता, तभो ले एकर बर जबरदस्ती लान दे हो। का वो खपरा वाला लूँ, लंबा वाला 10 रुपये के कहत रहिसे। तो वो दे देखे तो दे दे हम, ए दे महू ए दे लाने हो भाई। तो संगवारी हो खात हन जी। बढ़िया लागत हे जी। अब्बड़ नुनछुर हे, नहीं मिठाते। का? रोशनी कहाथे नहीं मिठाते खात, बाकी मोला तो बढ़िया लागत भाई। ठीक हो। तो खाथन जी एला हमन, फिर ब्लॉग में आप मन बने रहू। जहू मत आप मन, भाग जात होगा तुमन वीडियो ला छोड़ के, मजा नहीं लागे मोला। मत भागहू गा, बने रह, देखत रहू मोर वीडियो ला, मजा लागथे। त संगवारी हो, मोर बरा खतम हो जी, खा देव जी पेट के फूटत ला। आई मन ही मन ठर्रात हे। आए दे रोशनी भी आ गे हे दे, कलेरा ल पूरा तोड़ के ले आए हे भाई। आए दे आलू भी बे, आए दे हमर एक ठा कटोरी, अउ परसों ले पउलात हे। कटोरा। कटोरा, कटोरा। ते दे परसों ले पउलात हे भाई, ओ काला पउलात हे, कलेरा ला ना। पक पक गे थोकन हल्का फुल्का वो दे। ते दे कलेरा, तो अभी कलेरा ला पूरा पौलही जी, अउ आलू भी पौलही साथ में एक दू ठा, मिक्स करके सब्जी पकाही 12 बजे बर, है रोशनी? हाँ। त संगवारी हो, अभी के राउंड होथे संगवारी हो 11 बज के 36 मिनट, अउ ये दे मैं खाना निकालने हो भाई, अउ मैं नहा धो के रेडी भी हो चुके हूँ, अउ रोशनी नहात हे भाई, गे रहे दोनों साथ में नहाए बर, बाकी अब घर में सहरा में नहात हे, तो मैं तो जल्दी नहा डारे हूँ थोकन, तो ओकर बाद मैं खा लेत हूँ, काबर कि एकर बाद तहाँ रोशनी जैसे ही मैं खाना पीना खाए के बाद तहाँ रील बनाना है, ओकर मती अच्छा रथे तो बनाथे या नहीं बनाए, तो काहेच करे मोरे तो जही तेकर ला ओकर मन लागही उसनेच करबो भाई, अब काहेच करबो। तो संगवारी हो, अभी के राउंड होथे संगवारी हो, 1 बज के 29 मिनट होथे भाई, ओतका टाइम में खाना पीना खा के रोशनी के इंतजार करत करत सुत गे रहे जी, ढंगल गे रहे हो, तो सोवत सोवत गम नहीं मिलिस जी। कतक बेर 1 बजे से मोला सुरता ही नहीं मिलिस, अउ अभी सुत के उठत हूँ जी, अउ ये दे सीधा पैंट शर्ट ला पील नहीं है, ये दे अब मोर रोशनी उठे के पहले तैयार हो हुई कि आधा अधूरा हो गई जी, अउ तैयार भी हो गई से। चेहरा तो दिखाओ इधर। दिखान चेहरा। इधर देखो, ये चेहरा अभी दिखा नहीं रही। देखो, बोल रहा हूँ ना, तो भी चेहरा नहीं दिखा रहे। दिखा ना। ये देखिए। तो चलिए गाइस, हम लोग थोड़ा शूट फूट करते हैं, रील बनाते हैं, फिर आपसे बताते हैं कैसा बनता है। तो मजा आ रही है। तो संगवारी हो, अभी 3:40 होत हे जी अभी समय, अउ काफी गर्मी है अभी। ये दुकान जगह भी आके बैठे हम, आज एक ठो खोपरा ले हूँ, खात हूँ। तो उसका से जल्दी जल्दी रील बना ली से रोशनी टीवी देखे चल दीजिए, अउ वीडियो नहीं बनाई, रील बनाई तन होगा। उसका टाइम वीडियो नहीं बनाए रहे हूँ, रहे बना हूँ। तो आज की वीडियो बतकीच बताऊँ जी, आगे नहीं बताऊँ, अब ज़्यादा लंबा हो जाते हैं। तो आज के लिए इतना ही, कल फिर मिलबो नवा ब्लॉग में। लाइक सब्सक्राइब कर दू, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू, घंटे ला दबा दू, ऑल पे सेट जरूर कर लू। तो चलिए मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय।